ढोला दे के गेलै यो। ठीक से चलो। चलो, जे जेते गुआ के पहले ओकरे देते, कबने बजेने चलो। ठीक আছে, কেন বাজে না, চল। बाबा हो, चली भेल राजा के दुआरिया, चलो बाबा, चली भेल राजा के दुआरिया, चलो। लियो हरि के नाम, जिया हरि के नाम। चली है राधा के दुआरिया, चली है राधा, चली है राधा के दुआरिया, चली है राधा। बाबा हो, ये कादा पादा पलो बाप सरवादा पलो। चलो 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 चलो। बाबा हो, डूबी गेलिए राजा के दुआरिया, चलो हो ना। बाबा, डूबी गेलिए राजा के दुआरिया, चलो। बाबा हो, कहिए देखिए दादा द्वार पर के करो देखिए यो। भैया तुम देखिए भैया, राजा बाहर देखिए हो। भैया। सरवन। ए हो साबी, कहल करे एक पे राजा के द्वार पर सब जमा भेल छै। ई देखै छै सबके धने बीतले वाला। राजा साहब के हाँ। ई सब राजा साहब के धन बिच्चा। अपना के कैला बाप के बारे में कहो। अपना का डगरी। हाँ रानी माँ। ई के छियो तोर? ई बात करा वाला छियै। डगरी। हाँ। तोर घर वाला छियो? हाँ। गे डगरी, पहले नाच के देखा तब न लेबही तू। ठीके छै रानी माँ, जो जदि कहै छियै हमे नहि छियै तऽ मंत्री। मानै छियै। ए पत्थर पर जे मंत्री। मंत्री। साहब। मंत्री जी, अरे मंत्री, तुम कहाँ हो? जल्दी आओ। मंत्री जी, जल्दी से इधर आओ, राज दरबार में आपका जरूरत पड़ गया है मंत्री जी। अरे मंत्री रे, आने दीजिए उस चुट्टा को, आज हम दिखा देंगे। बारा तेरे रामा रो, रामा रे भावना में। तोरे रामा रे, मंत्री रे, अरे मंत्री रे। जल्दी से आइए, हमरो दादा जी का। आइबे करिए रे, मंत्री रे। मंत्री जी, इधर आइए, इधर आइए, इधर आइए। फेर है कता? हाँ मंत्री जी। की बात हजूर? इतना देर से हम राज दरबार में चिकर रहे थे। हाँ। आप कहाँ गए थे मंत्री जी? सरकार ऐसे का बोल बोले के लिए। इतना देर से, इधर आइए, इधर आइए। ओ बाबू। आपको तार बढ़ावा देते हैं। ओ बाबू। इधर आइए। राजा साहब, आपने करते छोड़ दिया, छोड़ छोड़। अरे बाप रे बाप, ए बाबू। अपने सिंह दरवाजे पे मंत्री जी, हाँ जी। भटवा भटनिया आया है। हाँ। एक से एक कलाकार दिखा रहा है। हाँ। उसको कहिए अच्छा से कला दिखाने के लिए। राजा साहब को जो दान मांगे, मुंह मंगा दान देंगे यशवीरपुर में। ठीक छै हजूर, ठीक छै हजूर, ठीक छै, ठीक छै। जल्दी कीजिए मुंशी जी। ठीक छै। ठीक छै राजा साहब, तब नाचै पार्टी के मालिक। उसके साथ में मंत्री को भी नचाओ। ठीक है रानी माँ। पत्थर पर जे देखो जन्म ले लियो राम के नाम। बहुत खराब है। राजा साहब का कहियो, राजा साहब के। ए राजा साहब, आपका मंत्री बहुत खराब है। रे मंत्री, मंत्री जी, आपको कहा कि भटवा भटनिया को नचाने के लिए, तुमको नाचने के लिए कहा था। हाँ, चुटका! इधर आइए, इधर आइए। तूने राज दरबार को पूरे गंदा समझ रखा है क्या? आओ, इधर आइए। अच्छा से नाचना और गाना चाहिए। अजमीरपुर के माँ बहन साहब खुशी से उसको कहना पड़ेगा, राजा साहब जो मांगता है भटवा भटनिया उसको मुंह मंगा दान दीजिए, ठीक है। अरे तो तुमको चाप तोड़ देंगे। छुट्टा चलिए इधर चलिए। अरे बाप रे बाप। रानी माँ हे हो। हाँ डगरी। आप भले नहीं आप दियो दान में आप जेबै। एते जल्दी नहीं होइ छै डगरी। तब पहले प्रोग्राम का कभी तक बता दो क्या? बढ़िया से दुनू देखा तब रहता। पहले खुश कर भी बेच के दोनों गोले भतखोरो वाला करना चाहिए। लाबू रानी माँ, बउओ के खेला दै छियै। हे यो लियो राम के नाम। लियो राम के नाम। पत्थर पर जे दुगो जनम ले राजा के बेटा के नाम। पत्थर पर जब भगवान लियो राम के नाम। लियो राम के नाम। लियो राम के नाम। लियो राम के नाम। लियो हरि के नाम। राजा साहब, आपका मंत्री बहुत खराब है। राजा जी के, राजा जी। आपका मंत्री बहुत खराब है। देखिए हमारा डगरीन को कैसा करता है। मंत्री, ठीक छै, तोरो शादी कए देबो। एकर पत्नी छै, एकरा क्या ना करै छी ना। लियो राम के नाम। पत्थर पर जे दुगो जनम ले लियो हरि के नाम। पत्थर पर जे भोजन लियो हरि के नाम। चोर बोले मैदान में। पटोला मैदान में। पटोला मैदान में। आए। आप ना बारह मन रानी माँ के। ए आप भाग ले कदर रानी माँ के। डगरी गे डगरी, हमे की तोरा को ये एक बीत के सब समाज दान देतो। रानी माँ यो। पहले एकरा से ले। की कहै छै दान, दान मिले डगरी। हाँ। बड़ा बढ़िया लागलो तीनों टा के। एक बेर और कनिटा सुना। और हाँ। ए हो, चोर तऽ रहिए गेलौ। चोर गहूम। हाँ। तो चोरो गहूम मांगला। अथियो लए गेलौ ने। कथी? धान। धानो मांगला। ले। हाँ। गहमोले मैदान में। गहमोले मैदान में। धानोले मैदान में। धानोले मैदान में। धुमकोले मैदान में। लखियोले मैदान में। लियो हरि के नाम। ये चोटा बहुत हरामी है राजा साहब, इसको समझा दीजिए, ये बहुत हरामी है। आओ मुंशी जी। गे इधर डगरी। आइए, इधर आइए। गे डगरी। आओ मुंशी जी। आपको कहा था कि राज दरबार सिंह दरबार में ठीक छै हजूर, जरूर दान करा देबै। तुमको गाने बजाने के लिए कहा था, उसको इसको परिवार को छेड़ने के लिए कहा था तुम। ना ना ना। इधर आइए। अब आओ, अब आओ। लगे जाई अब चलि गेल। आओ। अब आओ, अब आओ, अब आओ। चलिए। आप छोड़ दियो। सावन बीतला जुग जुग रे दुलरुआ, भादवो बीतलो रे। सनमा बितला बेटा, बादमा बितला। ए! सावन बीतलो रे दुलरुआ, भादवो बीतलो रे, कि सुगारे कि दुनु रे लैले जाइए। की बेटा रे बाहर तो ससुरवा सल कनिया जाओ। बेटा रे बाहिर जा ससुरवा सब कनिया जाओ रे। बेटा बहिन जा चल कनिया सल कनिया जाओ। सब नो बीतलो रे दुलरुआ, भादवो बीतलो रे। सनमा बितला रे दुलारो, बादो बितला रे। सब नो बीतलो रे दुलरुआ, भादवो बीतलो रे, कि दुनु रे कि सुगारे कि मैं नहे रे बाहिर जा सुगारे बहिन गेलौ ससुरवा तहु लोकनिया जइहो। संक्रमण श्रोताबंधु, भैरव बाबा माय के कहै छै के my, बहिन संग लोकन्ना भेजै छै, लोकनिया नहि जेबो। कहलकौ रे बेटा, की भेलौ बेटा? भैरव भाई कहै छै, मत नहि चाहिए के बुढ़ी my, हरियो नहि चाहिए। करियो नहीं चाहिए मैयो, जुटबो नहीं चाहिए। हरियो नहि चाहिए के बुढ़ी my, जुटबो नहि चाहिए। करियो नहीं चाहिए मैयो, जुटबो नहीं चाहिए। कि मयोगे कि माता है गे, माता है गे, कन्या सब कन्या रे। बहिन चल कनिया सल कनिया जइहो। किया महे बाहे सकल कन्या हम नहीं रे मोगे। गे बहिन गेलौ ससुरवा हम नहीं जइबोगे। अमा मा भैरव के कहै छै कि हो बेटा, सावन बीत गेला, भादवो बीत गेला, जाना बहिन संग ससुरबा। जुटबो देबा ओ भैरव बेटा, हरियो देबा ओ। जुटबो देबा हो भैरव बेटा, जुटबो देबा हो। जुटबो देबा ओ भैरव भाई, हरियो देबा हो। कि सुना हो कि बेटा हो, कि बेटा हो, बाहिर सकल कन्या कहूँ चलिए जइबो। बहिन गेलौ ससुरवा बौआ लोकनिया जइहो। बाहिर सकल कन्या कहूँ चले जइबो रे। बहिन गेलौ ससुरवा तहु लोकनिया जइहो। बाबूजी, भैरव भाई कहै छै कि हे गे बा, चैत बैसाख के धूप जे छै बड़ा काला होइ छै, केना हम बहिन संग लोकना जेबौ? छतबो नहि चाहिए गे बूढ़ी माय, छतबो नहि चाहिए। जइहो। के बाहिर सारा लोकनिया हम नहीं जइबौ रे। भैरव भाई से जवाब करे श्यामा माय रे बेटा तोरा छता चाही, चैत बैसाख के धूप से बचे ले बेटा तोरा छतो देबो। भैरव भाई के जे देबी तब न देबो। माय कहते छतबो देबा ओ भैरव बेटा, छतबो देबा हो। सुगारे कि मैना रे बाहिर जा चलो कन्या संग चले रे कि बेटा रे बाहिर जा चलो काहू चले कि बेटा रे बाहिर जा चलो कन्या काहू चले कि सुगारे रे बाहिर कि बेटा रे बाहिर जा चलो कन्या काहू चले सुगारे रे। डगरी भटिनिया हाँ रानी माय। एगो और सुना दे, दुनू तीनों टा नाच के एक बेर देखा दे, अबरी दान दा देबो। अच्छा ठीके छे। जुग जुग जिया तोरा लाला भवन माट भाग जागल हो ला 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 भटनिया हाँ। गे तू लभी की ए यो रानी माँ। गे एते अंधन छे मांगे तू मांगे रानी मायो। खुशी समझ ले। नहीं यौन लबो नहीं धन लबो। तो 5 कट्ठा खेत लेबे। नहीं 5 कट्ठा जमीन लेबो। सोना लभी सोना। अगे हेगे नहीं खेत लभी नहीं सोना लभी, हमरा ला जेबी। निके बात कहै छ, एकरा गुस्सा उठै छै। ए, ए, हैं? कहलियो हे गे, दान में हमरे ले ले। ए यो रानी माँ, नहीं सोना लेबो नहीं चांदी लेबो, खाली एगो हमरा बकरी के नेमना दे दे। डगरी। हाँ। गे भटनिया, गे तू ई कोन बात बोल गेले? ये संसार में न भटनिया। अरे ले चल। ए ए, इधर आ। भटनिया। हाँ रानी माँ। गे ये यत्नित में ये मोठा यमार हाथी हंसार घोड़ा घोड़सार कुछ नहीं मांग ले। रानी मायो। ऊ पोसवा कुत्ता लभी? नहीं कुत्ता लेब, नहीं हाथी लेब, नहीं चरवा लेब। गे हे न सुन, अथी ले भी पिसू प्याओ। एकरा टिरकी उठै छै। कहलियै नहीं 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 नहीं। ऊ रानी माँ बकरी के अथी ले ले गे, अथी ले ले, पिसू ले ले पिसू। तोहर बाप देखलको या पिसू? हो गे, हमरा कन ढेरी पिसू छै गे। पिउ पिउ पिउ। हे यो रानी माँ। कथी कथी दबा दान में? कहलियै कि हमरा कन बहुत अथी छै बिलाइ के पिसू। अरे बा, वएह वएह ले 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 ले। ऊ नहीं लेबो। नहीं लेबही, नहीं लेबही। हे ले जो एगो बिलाइ। देखै छी केहन बढ़िया बोलै छै, प्याऊ। ए रानी माँ, जल्दी से जल्दी ते नन्ना दे दे दान में, नहीं तो चलि जेबो ओहिना। गे भटनिया, बकरी के नेमना बकरी। हाँ रानी जी। बकरी किया भेटे आवे छु खाइ ले देले? दलिया ने तखन के टिकली पता लगलै। कथी के? टिकली के टिकली। रे बकरी। हाँ। बकरी के चुप। चुप ले भे है चपुर चढ़ बकरी। हट। अबा, अबा, अबा। अच्छा, अब चुप भए गेलै बकरी, चुप भए गेलै एके बेर। करे बुच्चर। अबा बुच्चर के करिए, बुच्चर ले आ जा। भटनिया। हाँ। गे यचमित में सब कुछ दा देबो। के भटनिया, है नहीं आपका कहे, नहीं आपका है, नहीं आपका ले। भटवा बाबू, ये यचमित में 5-10 कट्ठा जमीन लाला किए गांव गांव में बुखार फुलभो। हमें 5-10 कट्ठा जमीन नहीं लबा, हम एके गो बकरी के नेमना लबो। ए हो। हाँ। बकरी के बच्चा रह दो, अथी ले ले, कुत्तूर लभो। हे हे हो मुंशी। हाँ। न हम कुतुर लबा, नहीं तोहरी धन संपत्ति लबा, न हाथी घोड़ा लबा। की लभो तो? हम ई बकरी के नेमना लबा हमें। हमें तो ई गप नहीं कह सकते, ई गप राजा कहतो, हमें नहीं कहबो बाबू जे तोरा। ठीके छै, राजा साहब के कहै छियै। तू की कह सकै छ तो? तू की सदा में दबा एकरा? हमें कहै छियै, हमरा से लेबही तऽ एगो टिकली देबै, एगो नथिया दए देबो। ए। हाँ। कहीं दबा एकरा टिकली नथिया? और? आ नहि तऽ एगो कुत्तूर दए देबो। कुतुर तो ही रख ले। वएह देखै छी केना बकियाबै छै हमरा ओतऽ खोहैर मे, ओतऽ गठुल्ला घर मे। ए। हाँ। गठुल्ला घर होता है कि गठुल्ला घर होता है? नहीं नहीं, कहलियै गठुल्ला घर मे हमरा कुत्तूर के बच्चा छै। हाँ। ठीके छै, रानी माँ के दो। भटनिया। रानी